जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज हवय एकादशी अउ एकादशी के व्रत रखे हव। तो सुबह के समय हरे ह, पूजा पाठ जेन मैं करत हव अउ पूजा पाठ लगभग जेन हवय कंप्लीट हो चुके हवय मोर, बस भोलेनाथ के पूजा पाठ मंदिर के बाकी हे। तो यहाँ पे जेन हे जितना भी सामग्री हे सब भगवान ला चढ़ाना चाही अउ पूजा पाठ जेन हे करना चाही। तो मंदिर से मैं पूजा पाठ करके आ चुके हव भोलेनाथ के आंगन में हे। अउ ये देखो मोर भगवान श्री कृष्ण जी के स्नान ध्यान हो गए हे। ये भगवान लक्ष्मी नारायण जी हरे अउ घी के दिया जलाए हव। देख सकथव आप मन ह, भोग बर प्रसाद चढ़ा दी, होम हवन सब हो गए हे। ओखर बाद आप मन ला बतात हव गीता के जेन हे पुस्तक ए मेर रखा हे, मतलब ये हमर वेद शास्त्र ही हे संगवारी हो, जेकर हमन ला एकादशी के दिन जेन हे अध्ययन करना चाही, पाठ करना चाही। तो ये है श्रीमद् भगवत गीता, एकादशी के दिन बहुत पुण्य मिलथे। अउ ये है तुलसी के माला, तो हमेशा जेन हे एकादशी म तुलसी के माला के। तो संगवारी हो, आज हवय निर्जला एकादशी व्रत, मतलब जेठौनी एकादशी। तो आप सब ला जेन हे भगवान विष्णु के कृपा आप सबके जीवन में बने रहे। तो पूजा पाठ जेन हे हो गए हवय, अउ गीता के छठे अध्याय के जेन हे पाठ भी करे हव। बहुत शांति मिलथे, सुकून मिलथे, अउ मन ला अइसे लगथे कि जो हम का कर्म करथन वही फल जेन हे परमात्मा हमन ला देथे संगवारी हो। तो अपन मन ला जेन हे हमेशा वश म करते हुए परमात्मा के ध्यान करो। मन बहुत चंचल होथे, मन जो करथे वही हमन हा जेन हे मन के आदेश के अनुसार चलथन, लेकिन मन ला थोड़ा वश में करे के कोशिश हमला हमेशा करना चाही। तो पैर में जेन हे मोर ना झुनझुनी टाइप से भर चुके हे। तो चला फिर आज जेन हे हमर यहाँ रोटी बनही, काबर कि एकादशी जो जेठौनी एकादशी होथे अउ देवशयनी एकादशी होथे, तो हमन जेन हे रोटी ही बनाथन। तो रोटी बनाबो संगवारी हो, घर के सदस्य मन के लिए। मैं तो व्रत रखे हव कल से, कल ही रोटी खा रहे हव, अउ आज जेन हवय एकादशी के निर्जला व्रत रखे हव, परमात्मा की कृपा होही तो। तो चलो फिर बने रहिहा वीडियो में लास्ट तक। तो संगवारी हो, पूजा पाठ करे के बाद जेन हे अब किचन में मैं आ गए हव, अउ अभी जेन हवय ना सब्जी बनाए के तैयारी करत हव। तो आज जेन हे बस सब्जी अउ रोटी बस ही बनाहव, काबर कि जेठ महीना के जेन हे भीमसेनी एकादशी हे संगवारी हो। तो यहाँ पे लइका मन ह कुछ कुछ बात करत हे मोर लंग, अउ काम बुता बहुत ज़्यादा बढ़ गए हे, गर्मी भी बहुत ज़्यादा लगत हे। तो आलू ला जेन हे छोटे छोटे मैं काटत हव, अब भुंजिया ही बनाहव मैं ह आलू के, काबर कि लइका मन जेन हे ना आलू के भुंजिया ही पसंद करथे। सब्जी रोटी बना लुहूँ, ओखर बाद फिर मैं ह जेन हे अपन आगे के काम करबो। मतलब व्रत उपवास तो हमेशा हमर मन के बने रहिथे, लेकिन ये लास्ट एकादशी हरे संगवारी हो, तो बहुत ज़्यादा दिन भर उपवास करे ला पड़ही, निर्जला व्रत रखे ला पड़ही। अउ कल भी रहिस हवय ना, ए वजह से कल भी मैं हा व्रत रखे रहे हव। जैसे बनिस हे वैसे भगवान परमात्मा के ध्यान जेन हे हमेशा मैं करत रहिथव। यही मोला शक्ति देथे, दुख से जेन हवय साहस करे बर मोला शक्ति यहीं से मिलथे। तो चलो फिर सब्जी बनाए के तैयारी जेन हे कर लेथव मैं हा। तो देखो आलू जेन हे मैं काट ली हव छोटे छोटे टुकड़ा में, बस तेल ल चढ़ा देथव, ओखर बाद डाल देथव। फिर गरम होए के बाद जेन हे फोरन डाल हव संगवारी हो, फोरन डाल के जेन हे सब्जी ला बना ले हव। बस सिंपल तरीका से जो घर में हमन बनाथन ना, वही तरीका से, सबला अपन अपन तरीका आथे। तो मैं सिंपल से ही आलू के भुजिया बनात हव, बनाए के बाद फिर आप मन ला मैं दिखाहूँ। तो फोरन डाल के बढ़िया से सब्जी ला जेन हे बना लेथव। बिना लहसुन प्याज के ही जेन हे सब्जी ला ऐसे ही सिंपल से बनाहव मैं ह, काबर कि एकादशी व्रत में जेन हे ऐसे चीज़ के हमला सेवन नहीं करना चाहिए, जेखर से भगवान ला गुस्सा आवय, है ना। जैसे भोजन करथन हमन ह, वैसे परमात्मा ह हमर अंदर में निवास करथे। देखा, आलू के भुजिया जेन हे बन के तैयार हो चुके हे संगवारी हो, अउ ओखर बाद फिर रोटी भी मोर बन चुके हे। तो आज दिन भर जेन हे रोटी ही अउ सब्जी ही खाना हे। तो लइका मन ह खा चुके हे, दे चुके हे, अउ तो दोबारा रोटी जेन हे दोपहर में अउ बना लेबो। तो चलो फिर सब्जी रोटी बने के बाद जेन हवय दोपहर के समय जेन हवय फिर बनाना हे। तो यही प्रकार से दिन ह जेन बीतथे। फिर शाम के समय हो गए हे, देखव आप मन ह। अउ कंघी उंघी तो मोला गर्मी के कारण करबे नहीं कर सकत हूँ अभी मैं ह, दिक्कत होवत हे। अउ बारिश जेन ही होवत हे, तो ऐसे लगत रहिसे कि परमात्मा जेन हवय अपन अमृत रूपी बारिश जेन हे दे दिस, तो बहुत ही अच्छा लगत हे। तो देखव, अंगना में जेन हे पानी गिरत हवय, बारिश होत हे, अउ हवा करत हे ना, तो अतना अच्छा लगत हे कि का बताऊँ। अभी के अनुभव जेन हे बहुत ही अच्छा लगथे। जब पहली पहली बारिश होथे संगवारी हो, तो पूरा जीव जंतु, पेड़ पौधा सब जेन हवय एकदम प्रफुल्लित हो जाथे। देखव कितना अच्छा से हवा चलत हवय। तो पहली बारिश जेन हे ना गर्मी के जेठ के महीना, वो भी एकादशी के दिन, तो मोला तो बहुत ही अच्छा लगत हे, काबर कि एकदम से ना व्याकुल लगत रहिस हवय उपवास ह। तो चलो फिर मौसम जेन हे देखव आप मन ला कैसे लगत हवय, आप मन बताहव। अउ मोला तो बहुत ही अच्छा लगत हे, गर्मी इतना रहिस हे हद से ज़्यादा। तो चलो कुछ देर बाद आप सबसे जेन हे मिलत हव। तो संगवारी हो, देख सकत हव आप मन ह, मैं ह आए हव छत में, अउ छत में जेन हे ना पानी भराए हे। ये देखव आप मन ह, अभी जेन हे थोड़ा थोड़ा बारिश जेन हे कम होए हे। समय हो गए हवय शाम के 6 बजे हवय, अउ गर्मी तो बहुत ज़्यादा लगत रहिस हे, लेकिन अभी जेन हे ना पानी गिरिस हवय, बारिश होइस हे, तो बहुत ही अच्छा लगत हे। तो छत में मैं ह आए हव, अउ आज हवय जेठौनी एकादशी, है ना, तो दोनों पक्ष के एकादशी जेन हे रहिस हे, अउ आज भीमसेनी एकादशी भी बोले गे हे। भगवान भीमसेन जेन हे आज के दिन व्रत रखे रहिस हे। साल म एक बार जेन हे व्रत के फल आज के भीमसेनी एकादशी के जेन हे महात्म्य बताए गे हवय। जो साल भर म हमन ह पूजा करथन ना एकादशी के, वो आज के दिन पूजा पाठ करे से, उपवास रखे से जेन हवय मिल जाथे। तो महू ह व्रत हवंव अउ निर्जला उपवास हव संगवारी हो। अउ दिन म तो लगत रहिस हे पानी, प्यास लगत रहिस हे, थोड़ा थोड़ा मन होत रहिस हे, लेकिन अभी के मौसम म जेन हे बारिश होइस हे ना, तो बहुत ही अच्छा लगिस, आनंद लगिस। परमात्मा के कृपा हे कि बारिश हो गए, है ना। तो आप मन बताओ, आपके गांव कोती बारिश होइस हे कि नहीं होइस हे? आज देव जेठौनी एकादशी, है ना, जेठ के एकादशी हरे। तो यही सब होथे संगवारी हो। अउ आप मन ला बतात हव कि कल भी रहिस हवय थोड़ा समय के लिए, कई झन मन ह रहिन हवय, मतलब 10 तारीख को भी रहिस हे, अउ आज जेन हवय 11 तारीख को भी 2 दिन एकादशी मनाए हवय। तो 2 दिन हे, तो कल से मैं ह रोटी च खा रहे हव। एकादशी होही अगर तो चावल नहीं खाओ, ऐसे करके हमर घर में चावल जेन हे एकादशी के दिन, जेठौनी एकादशी के दिन, देवउठनी एकादशी के दिन नहीं बनावन, है ना। तो रोटी अउ सब्जी जेन हे बनाए रहे हवं। तो यही बात हे संगवारी हो, आप मन ला बतात हव कि शक्ति जेन हे परमात्मा ही देथे। कई इंसान मन ला जेन हे ना ये सब चीज़ के बारे में पता नहीं रहय, उमन ला ऐसे ही लगथे। लेकिन आप मन ला बतात हव, हमर यहाँ बाबूजी के जेन एक्सीडेंट हे, आज 1 महीना अउ 10 दिन हो गए, है ना, 1 महीना 10 दिन हो गए। ओकर हालत में जेन हे सुधार आवत हे। बस 21 तारीख को जेन हे फिर लेके हॉस्पिटल ओला जाना हे, बिलासपुर के हॉस्पिटल लेके जाना हे। अउ पैर के जो माड़ी के नीचे में रहिथे ना, ओखर पैर जेन हे टूटे रहिसे, तो ओमा जेन हवय स्टील के राड फिट हवय संगवारी हो। स्थिति बहुत ही ज़्यादा गंभीर रहिसे, लेकिन परमात्मा की कृपा से जेन हे सब कुछ ठीक हो गए। बहुत दुख तकलीफ रहिसे, दुख के जेन बात हे वो परमात्मा ही जानथे। इंसान के सामने में तो मैं कभी शेयर ही नहीं करे हवं, कई झने मन मोला जानथे, लेकिन मैं यही वजह रहिसे मोर परिवार ठीक रहय, अच्छा रहय, यही के सेती जेन हे मैं इतना व्रत उपवास रखथंव, अपन शरीर ला कष्ट देथंव, ताकि परिवार अच्छा रही ना, तभी हमन ह अच्छा रहिबो। हमर घर परिवार के कारण ही सब सुख से रहय, यही कामना रहिथे भगवान से। तो देखो कितना अच्छा से जेन हे मौसम होवत हवय। अब बारिश के आसार नजर आथे, मतलब प्री बारिश जेन हे शुरू हो चुके हे। तो चलो संगवारी हो, आप मन ला यही बतात हव कि दुख के दिन ह तो बीत जाथे। यही समय में जेन हे हमन ला संयम करे के जरूरत होथे। मन विचार ला ऐसे स्थिति बना के रखना चाही, ताकि अगला इंसान ला ये मत होवय कि ये ला तकलीफ हे तो बोलत हे, ऐसे करके। मैं हमेशा परमात्मा से यही विनती करथंव कि मोर जबान से जेन हे किसी ला कष्ट दे वाले बात मत निकले, चाहे वो मन मोला भले बोल रहे, लेकिन कभी-कभी दुख ज़्यादा होथे तभी इंसान ह बोलथे, है ना। इतना चुप भी नहीं रहना चाहिए। लेकिन मैं सोचथंव कि हर घर की कहानी अलग-अलग होथे, है ना। तो चलो कोई बात नहीं संगवारी हो, जो होना रहिसे। अब ये सब समय में बीच में जेन हे ना, वीडियो नहीं डाल पात रही हूँ, काबर कि मोर घर में बहुत सारा काम रहिसे। यहाँ खेत में खातू वातू भी छिंचवाना रहिसे, तो वो सब काम ल जेन हे मोर पतिदेव करवाइसे। अब वो घर वाले घर में आप मन ला दिखाओ, टीना उना भी लगवाए हन, गेहूँ धोना, मेहमान मन तो अभी भी आना जाना लगे हवय, देखइया तकइया मन ह। अउ छेना लकड़ी जितना भी है बरसात के सब काम कंप्लीट हो चुके हे मोर। तो चलो फिर आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, अपन प्यार और सपोर्ट बनाए रखियो। और अच्छा लगे चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे झन भूला। जो भी भाई बहनी मन हवा ना, आप मन के वीडियो ला मैं एक एक करके देखिहूँ, काबर कि मैं अभी परेशानी में रहे हवं। ये बीच में मोर ट्रेनिंग भी होत रहिस हवय, घर ला देखव के बाहर ला देखव, ये सब मोर दिक्कत होत रहिस हे। तो चलो फिर मिलबो एक अच्छा सी वीडियो के साथ संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।